हो गए आजकल गाना घोप दे मुआ दे कोच दे कबार दे सलाई से खोल दे मुआ के पटक दे एगो औरी आइल है धनक जाता कि आज भर ढील दो आजोन बचल बचे माल जौन नहीं भूल दो बाबू ऐसे नहीं खे आज भर ढील दो नरमुंडा के मुड़ी छील दो यार तो छिलल न बा बाबू आई मत कर सारा तू हमर ज्ञान ले लेबो ए बाबा हां लेकिन पहले मेहरारू से मर्द रू से कैसे अच्छा है मर्द से मेहरारू रू से तब आस लोग के गाना गावे कैसे अब के बघवा जागल बा मान ल के हमर मेहरारू है एगो गाना हो जाओ हमरा मन से काहे खिसिया गोली अरे का हो तब मरद मनावे लो आ गाना कौन गावे कि काहे खिसी आइल बाड़ू हरे अब जान ले बुका हो ए सुगनी ए त बोल सुगनी परान ले बुका का चाहिए तोरा कहा चाहिए कान में बताओ बोले कहते के राजा जी हो छह भके छागल मंगले रहली हो ना लइलो ना लइलो ऐसे मरद कलस के जाए तो अपनी बार ले आ दे चल खेत में ले आइल बनी खाना दे तंती किनारे हट मामा हमारा पर ध्यान रहे कल के चलो तनी खाए के दो तो मेहरा मना करती है चलो खाए नहीं खे दे हाथ छोड़ावती है मेहरा कहती है कम खाए के ना दे ना दे खाए के ना देबे देबे कि ना देबे खाए के ना देबे बुढ़ऊ के देली से हमरा के ना देबे अरे तो शत्रुघ्न मामा के मुंह लग के दलो हटो लोग ए मनीष भैया हट छोटन मनीष जी शत्रुघ्न मामा के लोग के दे अरे जिया हटल हो खाए के ना देबे पिए के ना देबे तो तोर बाप ना देबे ते ना देबे तो के दी रे अच्छा हमरा के ना देबे तो हेने के दे दे मरद कहलस कि ना देबे तो तोर बाप हमरा हाथ बा काहे धर बाप हो बाप खाए के ना देबे हाय दैया पिए के ना देबे अरे मार रे तो का करबे मामा जा के होने भर मामा लामा हो मारते रहो चले गिर मन जाओ पसीना खाए के ना देबे पिए के ना देबे हई लड़की के भाई अरे इधर ढेकला दिया तुम मेहरारू गावती है गाना पो बाप रे बाप कि मरले बा तो गलावा है ये गाना काहे के गावता नहीं कैसे ये गाना काहे गावता नहीं कि तनी बमका के नाचल वाह कि मरले बा तो गलावा पीट भैया पीट तो कि मंगल खाती छो भके मंगल खाती छो भके छगलावा रे माई मरले बा तो गलावा
तबे ले अपना ले नाच तड़ी से अरे जिया लेकिन अब जैसे हम कहब वैसे नाचे के पड़े। हां बोले बा नृत्य कई प्रकार के होला। पहल का नृत्य में भाग लाओ, लाइन में लगा मामा त्राहिमा तेरी बिरहिया बजइयो नृत्य करवा नृत्य। ए भाई बता मैं वो तका हो। आए अब जैसे मैं नाचूंगा वैसे तुम लोग नाचना। इधर आ जाओ। पहल का नृत्य ए भोजपुरी के निमन गौनिहार रामा शंकर यादव कहीं तू बोला होई तारा मा शंकर भाई नची है कैसे कैसे नची है कैसे नची है कि मन करे अगिया लाइन लाइन कि मन करे अगिया लाई एह नतिया के चलते मरिए। अरे जिया अब जैसे हम कहब वैसे ही नचिए। पहल का नाच दे कि मन करे अगिया लाई ले मामा आ एकरा चल ई प्रोग्राम होत लकवेले अब गाँव नहीं होता। ये तो मजाक होत रहे तब का तन्हे ने फिर से मार वही लाइन कि मन कर दिया लाई आओ सही जैसे हम कहनी हो आ एकरा चलते मन इता आधा मरवाओ तड़ी से आधा मरवाओ बैठा तारू सब लेकिन सम पर नहीं मजा आवत हो जा तने एक बहाला कर देता राहुल भैया की तरफ से दूसर का नाच यही भोजपुरी समाज में गो नारदी विधा के गौनिहार भले जकर नाम सुदर्शन जादव। सुदर्शन जादव सुदर्शन भैया राहुल भैया की तरफ से करबा हमारे हित जी की तरफ से चलो पीछे अब जैसे जैसे हम करते वैसे करी आराम से उठ बैठ कर लो पकड़ता हूँ बढ़िया से पकड़ता हूँ। चल पीछे चल पकड़ू मेहमान पकड़ू कहीं लाल बाबू मत आ जा। मजा तो इराक वालों आंख फोड़ के देखो था। एक चंदन भैया तार परमेश्वर महतो दिखता रहे हो सुदर्शन पकड़ता हूँ सीधा सीधी खींचो सुंदरी उठा के टाइट करो टाइट करता हूँ हम घींचल बन त हमर पैंट लौकता तहार लिखे लौक नीचे से लगता हूँ ना उना लौके के चाहिए। सुदर्शन भैया ना चले कि मन करे अगिया दुगोला नाच आ चौच के नाच आ एकरा चलते सब हट खाली अकेले करी तू कर होन जो अकेले के लिए आओ अकेले करो जब कि मन करे अगिया आ एकरा चलते एगो व्यास बने जकर नाम कमलबास कुंवर हो कुंवर उनकर देह ना हिले नहीं हिले ना दारू पियो उनकर का हिले लहने आओ कि मन करे अगिया अरे दिया आ एकरा चल एक जने बचल के एक जने बचल के कल की हे माई सब गौनिहार के गोड़ हाथ दे देलू हां हमार घोड़े छीन ले नाम बताओ जा वाह वाह
अरे भाई ना कसाई हवे बिने भाई कहले उनकर नचनिया कलश की घबराई मत बेअजी ना जैसे हम कहत है वैसे रो नाचो नाचो उनकर नचनिया सिखावत है नाचे के बाप रे बाप फिर हंस दिया ए हम बंजो दूसरा के झुकावा नहीं के झुकत हम होकी चाहे ना तू हो ए बबुआ सारा लोग आइल भइसन काम मत करो नरमुंडा के निहुरावा अने त हम तू ही नहीं हम नेहुरी ले नरमुंडा के निहुरावा बेटा ये सर झुकता नहीं ये सर सिर्फ भगवान के आगे झुकता सर मत झुकाइए निहुरा दीजिए ना खाली हां महिलाओं अरे सीधे आनंद लेना है कि नहीं लेना है आओ ये तो एकरा के निहुरा अतना आनंद कोनो बेर ना आवे जतना ए में आई अभी नहीं खेल निहुरा हां हाय हो ठीक नेहुरी लेकिन वो बेरा पर पट निहुर जाई आजा कौना बेरा पर पूजा पाठ ना करे लो खत्म है इसका रे चल घूम नेहुर नेहुर पानी से आओ तनी से डाउन और हो अभियंता जी को नचनिया सिखाओ था तूने के बैठिए समझ खड़ा रहिए से कि मन करे अज्ञान ऐसा निहुर कि दोनों लंग का गैस इधर उधर जाओ ईडन के बेटी निहुर कि मन करे अज्ञान निहुरावा तनी मजाक नहीं उड़ाओ अभियंता जी के समयाना में देखब सब है अगर उनकर बैसाखी खींच लिया तो हई सिस्टम है ने चल हई है होला रात हई सही रहे ए चल चल कि मन करे अज्ञान माने पास होके तो बुझाओ ना सट कर आ एकरा चलते तू अकेले हिला खाली हेतरे हिले के चाहिए हिलाओ कि मन करे अज्ञान आ एकर चलते आ यही में बिरहा गावेला लोग गावेला कैसे सात नदिया परवा से मोर भैया अइले रे नदी नदिया परवास भैया अइले रे नदी तब ना बोल मुआ हमरो गीत कइले रे तब ना बोल मुआ हमरो गीत बिरैया तब ही बिरहा में वो गाना वायरल हो गया जानता हूँ का कहने आओ हम गावता नहीं काहे छुए के छोड़े लख जनम राजा जी काहे छुए के छोड़े काहे छुए के छोड़े लख जनम राजा जी की जनवा की जनवा खोलिए के ले लो जरा बनवा तब तक मेरा बड़ा भाई एक गाना गा दिया चलत रहे ठेका चलत रहे पति के मरम सती जाने पति के मरम सती जाने सत भतरी में हरिया
सखी